टीटागढ़ जीसी रोड इंडियन क्लब के जानिब से खर्दा और टीटागढ़ म्यूनसिपलिटी में कामयाब होने वाले 3 नौमंतखब काउंसलर नंदिता सिन्हा, शिरोमय कुमार दास और टीटागढ़ म्यूनसिपलिटी वार्ड के 5 नंबर काउंसलर विष्णु सिंह को इस्तकबालिया दिया गया। टीटागढ़ म्यूनसिपलिटी वार्ड 5 के नौमंतखब काउंसलर विष्णु सिंह ने कहा, आने वाले दिनों में खर्दा में काजोल सिन्हा की अहलिया नंदिता सिन्हा काजोल सिन्हा की तरह भी अवामी इक़दाद के लिए सब समय आप लोगों के दरमियान मौजूद रहेंगी। खर्दा म्यूनसिपलिटी के नौमंतखब काउंसलर नंदिता सिन्हा ने कहा कि ये हमारी जीत नहीं, अवाम की जीत हुई है। जिस तरह हमारे शौहर मरहूम काजोल सिन्हा अवाम के दरमियान रहकर खिदमत करते रहे हैं, मैं भी आपके साथ हर वक्त खड़ी नजर आऊँगी। म्यूनसिपलिटी के काउंसलर शिरोमय कुमार दास ने कहा कि मैं भी आपके साथ हर वक्त खड़ी। म्यूनसिपलिटी में नौमंतखब काउंसलर शिरोमय कुमार दास ने कहा, खर्दा के सभी आवाम का शुक्रिया अदा करता हूँ कि आपने हमें जिताकर खिदमत करने का मौका दिया। एकरा उर्दू न्यूज़ से साइफुल्लाह की रिपोर्ट। পরিস্থিতি যখন এই জল্লাদ অপদার্থ সরকার মানবিক মুখ্যমন্ত্রী সুবার্তা নয়, তবে এই জয় এবং এই সম্বর্ধনা সবই আপনাদের এবং এই জয় মা মাটি মানুষের জয়, আমাদের মুখ্যমন্ত্রী মমতা বন্দ্যোপাধ্যায়ের জয় এবং আমার প্রয়াত স্বামী বিধায়ক কাজল সিনহার জয়। তাই এই জয় আমি নিজের জয় মনে করবো না, এই জয় আপনাদের সকলের জয়, আমার স্বামীর জয় এবং দিদির জয়। এটুকু বলে আমি আমার বক্তব্য শেষ করি। নমস্কার, ধন্যবাদ জানাবো ইন্ডিয়ান ক্লাবে সমস্ত যুবক ভাইদের এবং যারা উদ্যোক্তা আছে তাদের প্রত্যেককে আমি ধন্যবাদ জ্ঞাপন করছি এবং সবুজ অভিনন্দন জানাচ্ছি। আজকের এই জয় আমাদের নেত্রী খর্দা ও তৃণমূল মহিলা কংগ্রেসের সভানেত্রী তথা আমাদের সকলের প্রিয় জননেতা, মানবিক নেতা, খর্দার জনজোয়ার, খর্দের প্রতিটি মানুষের আবেগ, শুধু খর্দা বললে ভুল হবে, পার্শ্ববর্তী টিটাগড়, পার্শ্ববর্তী পানিহাটি সর্বত্র স্তরের যিনি আবেগ, প্রয়াত বিধায়ক কাজল সিনহার সহধর্মিনী মাননীয়া নন্দিতা সিনহা মহাশয়া, উনি মঞ্চে উপস্থিত আছেন। আপনারা সকলেই জানেন খর্দায় 4 নম্বর ওয়ার্ডে উনি বিজয়ী প্রার্থী। শুধু তাই নয়, সমগ্র খর্দার মধ্যে हाईएस्ट वोट पे निर्वाचित हुए थे। उपस्थित सभी को मेरा नमस्कार और स्टेज पे उपस्थित हमारे नंदिता जी और सोनूदा, सुन्नादा हैं, वापसदा हैं, सभी को मेरा नमस्कार। अब लगता है कि खर्दा में आने वाले दिन में एक नेत्री का उजागर हुआ है जो काजल दागा का काम करेंगे। तो हम सभी को यही बोलेंगे कि आने वाले दिन में आप लोग कभी भी होपलेस नहीं होइएगा। हमारे बौदी, हमारे काजल दागा भाई हमेशा आप लोगों के साथ में हैं और टीटागढ़ में हम हैं, कोई प्रॉब्लम नहीं है, सब अच्छा होगा।